खिड़िया पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब सेवा संगठन युवा छात्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुखिया प्रत्याशी मंजू देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के मसीहा वीरेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खिड़िया पंचायत के गार्जियन अभिभावक जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैसे विकास होई केकरा पास होई सभे लोग ये कहता हेलो सभे लोग ये कहता कैसे विकास होई केकरा पास होई सभे लोग ये कहता सुन लो ए टूटल बनली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता के बात चाहे तानी मन नेता लहवे के बाहो विजयी के झंडा लहरावे के बहो मंजू देवी के मुखिया बनावे के बहो चाची विजयी के झंडा लहरावे के बहो वीरेंद्र भैया के मान बढ़ावे के बहो खिड़िया पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब सेवा संगठन युवा छात्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुखिया प्रत्याशी मंजू देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के मसीहा वीरेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गौवा में ही नहीं के हालानु बा सब कहत टोला मोहल्ला नु बा कहत टोला मोहल्ला नु बा पूरा पंचायत के बा ई नहीं प्रयास हो फिर में पास होई इंदिरा आवास हो गौवा में ही नहीं के हालानु बा सब कहत टोला मोहल्ला नु बा बीत जाए तो 20 चुनाव कैस में लावे के बा हो विजयी के झंडा लहरावे के बहो मंजू देवी के मुखिया बनावे के बहो चाची विजयी के झंडा लहरावे के बहो मंजू देवी के विजयी बनावे के बहो खिड़िया पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब सेवा संगठन युवा छात्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। मुखिया प्रत्याशी मंजू देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के मसीहा वीरेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गांव पंचायत के राय बाटे हो सब करत इहे सलाह बाटे हो करत इहे सलाह बाटे हो बन जाई है मुखिया भौजी दुख होई दूर हो राशन कार्ड पेंशन बनी जरूर हो पूरा गांव पंचायत के राय बाटे हो सब करत इहे सलाह बाटे हो के बात चाहे तानी मन नेता लहवे के बाहो विजयी के झंडा लहरावे के बहो मंजू देवी के मुखिया बनावे के बहो चाची विजयी के झंडा लहरावे के बहो वीरेंद्र भैया के मान